श्राद्ध एवं ब्रह्मभोज में हमने के बोलौले बानी तो हमारो फर्ज बनता है कि हम महफिल के अनुसार हाँ जी एगो गीत होखे के चाहिए सही कम समय में। बेटा के इच्छा होला कि माई रहती घर में तो खूब दुलरती, सही अचरा ओढ़ती, पनिया पियती, खानावा खियती, बाकी नहीं खी तो बेटा लोग कहता का कहता हो अल्लाह जौन हई बलिया जिला के हो। हाँ जी वीरों की धरती, जवानों का देश, बागी बलिया उत्तर प्रदेश। यह धरती पर एक से एक कलाकार हुए। हाँ जी वो कलाकार में गोपाल राय जी वो गीत गौले रहना कौन वही लय पर लोग जान जाई हाँ जी कि जहिया से छोड़लू ए माई अपन बबुआ के साथावा हो अडह बसिया छाए पर विश्वामित्र हो दह बसिया छाए पर विश्वामित्र हो दह बसिया छाए पर विश्वामित्र हो दह बसिया छाए हो गइलू बिसारी माई अब के दुलारी हो गइलू बिसारी माई हम के बिसारी हो गइलू बिसारी माई अब के दुलारी हो जिंदगी के दिया ना गइले पूत हो जिंदगी के दिया गइले पूत हो दह बसिया छय पर विश्वामित्र हो दह वाह वाह बेटा के मन में एगो भाव बा हाँ जी अचारा के खुटवा सुखवा सपने रही गईले हो निकल न प्रेमवा के प्यास हो निकल न प्रेमवा के प्यास हो निकल न प्रेमवा के प्यास हो केनियो से आईती माई माई कही बोलईती लगले रही गईले आस हो लगले रही गईले आस हो लगले रही गईले आस हो बेटा कहत है कि माई पनिया पियई दूधावा खाना लेके आई तू हो पनिया पियई दूधावा खाना लेके आई तू हो पनिया पियई दूधावा खाना लेके आई तू हो आ यदि हम तहरा भी बैठती तो इहे नु काम करीती आ गोदिया में जाईती बैठ हो गोदिया में खाईती बैठ हो गोदिया में जाईती बैठ हो गोदिया में खाईती बैठ हो केहू से चुकी ना दूधवा के करजा माई के केहू से चुकी ना दूधवा के करजा माई के
आजो सबसे खास बारू दूर रही के पास बारू साथ बाटे तोहर आशीर्वाद हो साथ बाटे तोहर आशीर्वाद हो साथ बाटे तोहर आशीर्वाद हो जब तक ले जियब गुनवा हरदम हम गाइब हो तोरी जमाना हरदम याद हो तोरी जमाना हरदम याद हो तोरी जमाना हरदम याद हो जखमी जितेंद्र नमन करी है गोलू राजा हो जखमी जितेंद्र बोला करी है गोलू राजा हो जखमी जितेंद्र नमन करी है गोलू राजा हो कि फूल माला लेके कि फूल माला लेके अरे भभूत हो